शेती वेगळी। शेती वेगळी। शेती वेगळी रे ना? हा, कारण भक्कम छ। हा। प्रकाश चव्हाण, कुंभार किनी, ST driver, ये हमार ड्रायव्हर साहेब समिती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी नावाने नजारा दे कर्तव्य, दे कमेम बरकती। हा। हा? करताणी असो जन्म मळेन तोन पुन्हा। अरे वा। किंमत येरी कळी कना। येर किंमत वेगळी का छ? हा। येर माई खांदे पिढ्या लेताणी हिंडेवाळो बाप मळच। हा। करताणी येर किंमत। हा, वेगळीच। येर माई स्वतः भूक रेताणी आवलादेन पेट भरन खरायवाळ। हा, याडी मळच। याडी मळच। करताणी ये जीवनेर किंमत। हा, वेगळीच, वेगळी। थोडा वेगळीच। ये जीवनेर माई तमेन मारेन 1000 लोक आरे वे तरी तमार पुटेलाती एकलो तमार भाई मरे सरू तयार वेन हुबो रेन तयार वे जावच। हा। उ जीवे जीव देवाळो भाई मळच। करताणी ये जीवनेर किंमत थोडा वेगळी। हा? वेगळीच। वेगळीच। ये जीवनेर किंमत वेगळी का छ? हा। ये जीवनेम तमेन रोडेती जातू जातू थोडेसे धक्को लाग जाय तो 10 गाडी थांबच, ॲम्ब्युलन्स बलावच, तमेन दवाखानेम पुचावच। कतरी कतरी रोडेती मररेच। रोज। बलारेच कोई ॲम्ब्युलन्स? कोनी। कोई थांबरेच 10 गाडी वर सर? कोनी थांबरे। बरंच। तमार मातो दुखरो वे तो झंडू बाम लगाताणी मातो दाब देवाळो कोईतरी छ। करताणी ये जीवनेर किंमत थोडा खूप वेगळी छ महाराज। वेगळी छ। खूप वेगळी। ये जीवनेर किंमत वेगळी रेन एक कारण छेनी। अरे भक्कम छ। हजारो कारण छ। ओ माई एक भी कारण जर आपणे मातेर माई बेसगो, हा। जीवन सुखीच बन केरो। सुखी वच जीवन। जीवन सुखी बन जाव। सफलच बन केरो। येर माई काही घणो वात लागेल। कोनी। हा। अरे मी बोला, तू काय करू राहिला? महाराज चमकाई काय? पाणी देऊ लागे बघ। तो येर किंमत थोडा वेगळीच। अनमोल जेन कच, अनमोल ई शब्द छोटोसोच, पण अनमोलेर मतलब काई छ की जेर किंमतच वेनी। वो मोल मोलच वेनी। ओर नाम छ अनमोल, म्हणजे ई जीवन वो अनमोल किमतेरो हा। छ। वा। येर माई पंतप्रधानेर भी दर्जा मळगो तो ई जगे पुरताच, पण येर किंमत वरपेक्षा भी ज्यादा छ। वेगळी छ। हा। ये जीवनेर किंमत वरपेक्षा भी वेगळी छ। पंतप्रधान सुद्धा केरी तरी पगेम जाताणी पडेच बाळा। पडच। हा। म्हणजे ये जीवनेर किंमत शेवट कत छ केनी केनी मालम। मालम छेनी। ये जीवनेर किंमत घणच मोठ छ रे। मोठ छ भिया, फक्त जाणन लेवू लागे, समजन। हा, ले गरज छ। असो जन्म मळेनी रे, कोण काहा कळेनी रे। ये जीवनेम काई काई नव्हे तो। हा, अब सर जुने शिकेच, बरोबर? हा। हमार ड्रायव्हर साहेब भी जुनो शिक्षण। जुनो, जुनो। जुनो शिक्षण छ तमारो? हा। रिटायरमेंट पावस की नाही आता? आपणे आता तहसीलदार छ। तहसीलदार छ। हा? छनी, येर मामा छनी। बाऱ्या। आता डिटेल एम द्यार काम छे। छ फक्त बस। तार मामाचं सगू, तार यादूच खरो। छ। छ। मला मालूम छ। बरोबर। तार काका PSI छ। हा, छनी। छनी? छ। तो हसरू का तू? तार काका तू छे। अरे, हमार काका मग काही सारखं छे। हा, सारखं शांत। आता ही लग्न दंडाने हिंड रोडे कुठं तो? हा। तो देख ना। तो जेर जागा दे ना। हा। हा, जमत। जुनं शिक्षण छे नी? जुनं। ओनर टाइम नकेन पेन मिळतो का व्यवस्थित? व्यवस्थित न र। वाचन पुस्तक मळो काही? कोनी। खायन बाटी मळी काही? कोनी मळी। पेरन कपडी कपडा मळे काही? हा। तरी बी ओनेर वो शिक्षण ओनेर परीती लिदे। आणि आज आज क्लास ओनेर पोझिशन। हा, वो ठीकठाक वे, वो शिक्षण शिके, काहीतरी बने, करतानी आज परिवार सुखी छ। सुखी छ। सुखी छ महाराज। क्वालिफाईड छ टोटल। हा। ई संस्कार पडत। संस्कार पडत ऑटोमॅटिक बाल बच्चा। उ काहीच कसं नाही, खरबुजे को देखकर खरबूजा। टरबूजा, हा। टरबूजा नाही हो। खरबूज। हा। चल। हा। ऑटोमॅटिक बदलस। ऑटोमॅटिक। संस्कार म्हणत ऑटोमॅटिक न दिने तरी देख देख वसो। वसो बनत जाव। बनत। बनत, बनत। अब ज्यादा वो घणे जुने वेगे। हा महाराज। आपण बी शाळा। आपण बी राहणी आश्रम शाळेत। अब आजेर ओनेर टाइमेर शिक्षण आणि आजेर शिक्षण धरती आसमानेरो फरक। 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 आजेर शिक्षण बालबच्चा शाळेम जारो तर कतरी फरक छ, वो टाइमेर मन आजेर टाइम। आजेर टाइम घणो फरक छ। कतरा फरक छ? अरे धरती आसमान। बारक्यासो छोरा जावचा नर्सरी माई। हा, रोज जारो तो नर्सरी माई। मार घरे कने रोज जारो। रोज नर्सरी, हा? नर्सरी छे माऊली। नर्सरी। नर्सरी। अरे मग नर्सरीच केरो छूं पर। ठीक छे। हा। ठीक छे। समज होता रहा। समज होता। देखो, अब चलो मग। हा। देखो भाई, न्याय शाळा ड्रेस कतराचा? मग चार चार ड्रेस सर। छनी? चार dress. Boot? Boot महाराज सुप्रोट कंपनीरो। कोणस कंपनी? सुप्रोट। स्पोर्ट। हा, वो चुकेरो। तू सुप्रोट कधी लिहायची? हा, वेगो द्या। मार हेड बोला, भजन तर मन साथ द्यावा, हे देख। हा, वेगो। ओर पुटे परेर बॅग। ओर पुटे परेर बॅग, मोटू पतलू सिक्का। जो बेटा शाळेम देख देख अन सीख पण सीख। टिफिन। बताओ तो। Tiffin. Tiffin double खानारो। बिसलरी। बिसलरी एक हप्ता 100 रुपया वा। प्लेन आयवाळ गाडी। हा, वतानी छोडन जायवाळ वर याडी। जो बेटा। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। किमेती वधे बाल बच्चा तमा। बॅगेर वजन कमी करो, बाल बच्चा वधे तो। हमारा राशि छदी। वेगो। हा। तरी बी रिझल्ट मळरोच काय वसो? रिझल्ट छे मारा। ई आजेर व्यवस्था जात्रा छ। टकाटक व्यवस्था। तार इमानदारीत के आजेर छोरान चार ड्रेस शाळेत। हा। तू ई शाळा आपण दोघं सोबत शिकेचा देव। सोबत क्लास। इमानदारीत के तोन ड्रेस कतरा वेते शाळेत? खरं कुके मार याडी सोबत। हा, एकच ड्रेस। एकच भेटतो। पण टेरी काटेरो मळो माळो शाळेमा। शाळेमा मळो। हो। सांजवाळा माराडी धोना का। मग मस्त लोटाची इस्त्री खपो। लोटा देतो तो काय कोण गेलो? हा, पितळेरो। पितळेरो। करे, करे, उ कपडा ही पकड। ज्यादा तब को हेटी तू कपडा पकड। गुंडी। गुंडी जानी महाराज, पाचवी ती पाच। 25 थोडे रे, पाचच रे ना। हा, पाच रे पण पाच कलर एरी रे। पाच रे। हा। पण पाच कलर एरी पाच। यात हार, आत पीळ, आत रातड, आत काळा, आत धूप। का? मग गुंडीच खाजो। मारे दुटून लावड येते ती शिळद। तू खावस। सवार काम पड जाय भाई। पण तू वजन खाजावस। हा, वजन खाजाव मग उचेर गुंडी। पॅन्ट? पॅन्ट घाला जोरे रो मा। म्हणजे? पॅन्ट वेत्ती। हो। पण ओन लागती ती एसी रूम। म्हणजे? ती फोकस वेते फोकस। फुल हवा उकर घरे में। टाइम वेतो कोनी? टाइम, अरे घणो खास टाइम। पण शिकाते ती आचे। शिकाते ते बी? आचे। आचो। खायन बाटी कोनी मळी? हा। खायला? बाटी न। दंचले गर ए हार गावच रे वात जुनी। वा वा। झडी लागू कर घरे रे माई आऊ कर पाणी। याडी रोऊ करो, ए बाल बचान गोदे म लेतानी। ये दन वेते। हा। पाणी आऊ कर, घरेम पाणी चू कर। हा। हमार याडी बाल बचान गोदे म लेतानी सूके कोपडा म बेसन रातभर जागन काढती ती। काढती ती महाराज। ये दन असो टाइम र। वेते। खूप खराब टाइम र। हा। हा। वो टाइमे माईती आज आपण कधीतरी मस्त जागे सारे ठीक। जागे छा करताय ठीकठाक। हा। छा की जीवन बार बार मळेनी। मळेनी भिया, वोर सारू जीवनेन कधीतरी दिशा दे गरज। दिशा योग्य दो, हा। दिशा योग्य म्हणत ऑटोमॅटिक। हा। आपण सारी वात हा। आची मळ जाय। करतानी केची की जीवन बार बार हा। छेनी। एक वेळा बणो, तमार सात पिढी सुखेम जावच। एक छोरा घडो, एक एक पिढी म तमार सात पिढी सुखेम ले जावचू। अरे वा। तम जर पीढी पीढी हुका देतो तो कई साल चल जावच, आपण जगेती लार रिया। जगेती लार रिया, जगे सोबत चालेरो प्रयत्न करा, संधी बार बार मळेनी। छेनी। एक वेळा मळी, कोई वोर सोनो बणा लाके, कोई वोर देखेच कोनी। हा। अन कोई जे एक प्रकारे देखे, तो वो हिरोज बणतानी चले गया। हा। छेनी, वोर सारू घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश। अवकाश, फुरसत छेनी, कना चल जाया। गॅरंटी छेनी। मालम छेनी, वोर सारू केच करतानी। हा। हे मेरो कालोळे। हा। दुसरं बोलायचं। काळ थोडा बदलतोच, करतानी केच। हा, अन बाळे बाम। अन बाळे बाम। अरे बाळे बाम, जाऊ तुम्ही शाळेमा। अरे बाळे बाम, जाऊ तुम्ही शाळेमा। कली, कली, अरे कली वाळे मा, छोरा फजल बनाळे मा, कली वाळे मा, छोरा फजल बनाळे मा। अरे बा, अरे बा, हा, जुने बाप दादारो देख मर्यादो। बाबा। काहीतरी भिया अब ध्याने म ले दो। भला वात तम बाजूती जाय दो। बाबा। आची वात जरा ध्याने म ले दो। अरे बाबा। हा, खरी वातेन मनक्या लागोच टाळेन। आहा। पण कलीरी वाळे म। अरे वा। छोरा फसगो जाळे म। वा। पण कलीरी वाळे म। आहा। छोरा फसगो जाळे म। एक जाळ छेनी। हा, जाळ तो भकम छ महाराज। कलयुगेम जाळ। घणे गतिरोधक। वाना वानार जाळ छे। हाव। एक जाळे माईती बचो की दुसरो जाळ। तयार छ। दुसरे जाळे माईती बचो की तिसरो जाळ। तिसरो तयार। येर माई सेती मोठ संपत्ती छ संस्कारी औलाद। औलाद, विचारी औलाद। औलाद, सुसंस्कृत बालबच्चा। औलाद। येती मोठ संपत्ती दुसर जगेम कुणसीच छे। कुणसीच छेनी भिया। हा। हा। आज भी एक प्रकारे देखो, जुने लोकूर तम मर्यादो। खूब मर्यादो। मोटो भाई आंगे तयार अन बारक्या भाई जर बीडी पिरो तो मोटे भाई देखन बीडी फेक दच वो। हा, फेक दिने महाराज, काई काई धोतीच बाळी दे लारेर लार। आता मर्यादा, ई डोकरा बेटा, मर्यादा। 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 हा? बाप तंबाखू, मोटो भाई तंबाखू खारो अन बारक्या भाई आंगे तयार तो मोटे भाई भी बारक्या भाई देखन तंबाखू फेक दिने। फेक दिने। ही मर्यादा। मर्यादा। आज थोडाई बसवत, आज तो बाप तंबाखू घोटत अन छोरा कच बाबा। हा, थोडसे लगा मन। बाप भी कच बेटा चुनो कतराक लगाऊ। चुनो लगायची काय? 7-8 एकरे तो लगा दिनो। चुनो लगाओ। औलाद आज जन्मेन लायरो तो औलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन को भाई आचो खो। हा, आचो खराव। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खराव। झिंगान गुंदरी मत खराव। औलाद आज चाहे तो। औलाद आज गर्भे माई पोसारी जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो भाई आसो बोल। आसो बोलणू, शेजारीती आत रेणू। का? हा? का? शेजारीती आत रेणू आज महाराज, पेट गिट दुखतो, बहुत जास्ती आवच। झोपडपट्टी पर खरा आहे। बरोबर। औलाद जना गर्भे जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन केरो भाई आचो देख। हा, आचो देखणो। पच तमार माई आजेर काळेम सेती मोटो माध्यम काई छ? TV. TV. TV माई निस्त बलाच सिरियलच छ काई? कोनी, कोनी। आची वात म पूछू, म देखेल लगा। ओम आस्थाच, सनातनच, भक्तीच, तेच संस्कारच, दिशाच दर्शन। बस, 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 बस। देखली छे तार आस्था, सनातन, भक्ती। रे तो तार भक्ती तार कर। का? कोई कोनी देख रे तार भक्ती। बस काई देख रे? पेले नंबरेम झी TV. Om काई छ? ओम कुमकुम भाग्य, कुंडली भाग्य, भाग्यलक्ष्मी, भगमत सर्व आव मग। घणी आची मालिका लागली। हा, म रोज देखू छू। हा। तू देख, तार गर्भेम थोडे औलाद पोसारी, तू देख, तार काई अडचण छ? हा, मग देख। मग माशी करू। तू देख, काई एक नंबर मालिका। तू रोज देख, तू रोज देख। बेन, ठीक छ, झी TV. हा। दुसरे नंबरेम स्टार प्लस। तिसरे नंबरेम कलर्स, नागिन 60। चौथे नंबरेम 60 कळच ना तुला? 60 कळच का? 16, 16। 60, 60 म्हणजे 60। 60 वर्ष काय? हा। 16 म्हणजे 16। आपण ऊच 60 केरो छे। तू केरो छे 60, 16। तरी 60, हा, ठीक छ, हा। आणि इंग्लिशेम 72 मार्क छ मार। कुणसे वर्गेम? काई महाराज। कुणसे वर्गेम? इंग्लिशेम म्हणून हुंकारेच मार्क म्हणजे। कुणसे वर्गेम 72 मार्क? नववा वर्गेम। नववा माई। 72। आणि नववा आमचं दारू पिवाळ मास्तर रूप देणार होतो। मॅट्रिकेम कतरा? 34.5। इंग्लिशेम perfect. Colours. Colours. अच्छा। हा, आणि चौथे नंबरेम शेरशाह। ईच चॅनल। ए, शेरशाह कैसे? चॅनल। कुणसो? वो आपण तारक मेहता का उल्टा चश्मा। जेठालाल चंपकलाल गड़ा। टप्पू के पापा। ओम एक जवळची बागा। आणि चालू तू बागा। ओम नटू काका मरगो मन दुःख घणो थो। नवीन आहे तर काहीच काम नाही। मन तो बोलू। वो जुनो घणो खास नटू काका। ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर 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 गई। दिया और बाती हम। कहाँ चले तुम? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा फूल। अड़गी औलाद तमारी। सदरे नी औलाद। इमेती सदरे मारा। वो जून डोकरी आता काम करे, वो तो छोरा जोड़ी बांधा। हाँ, वो झाड़े ना, वो झाड़ दिखाड़ो, वो खंबा कना। वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आतेती गीत बोलून वोतेर छोरान सवार। सवारी महाराज। कुकरन सवारी। डोकरी गीत बोली। कुणसो? नारे, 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 ना, ना, ना। सोगो छोरा। आता जल्दी। गीतच बसतो डोकरी हो। हा। कपाळ काय डोकरी हो? एक वेळा सवार, एक वेळा सवार नको। डबल, आपलं काय लावलं, आपलं लावलं काय? डिझेल लावलं तर पेट्रोल चालवा जा रे। डबल सवार छोरा। नारी, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो महाराज, शेजारी रो उठ गो। वो गीत सामान आलो पडो। आराम करून कर डोकरी, डोकरी। ही मर्यादा। गर्भसंस्कार, ये डोकरी पूछी, डोकरी, ये डोकरी। अरे, वो याडी जन्म देना का बाळेना दुसरे दन कामेन चल जाती ती। हा। ती टाइम र। टाइम र। तरी औलाद घडाती ती। हा। आज छोरान जन्म देर बाद 2 वर्ष बाई घरेर बाहेर निकळी। निकळरी कोनी नी, हमार किरण घरेर बाहेर कोनी निकळ। तरी 3 वर्ष। तरी छोरा बिगड़रो। हा, तरी बिगड़रो। तरी छोरा हा, बस। बिगड़रो छ। पण कारण काई छ, आपण मानसिक मजबूतीच जाणी होन। जाणी महाराज। औलादेन पिसायला चायनी। याडी आयएएस अधिकारी, बाप आयएएस अधिकारी, छोरा आत्महत्या करन मरगो। काई फायदो? काईच, काई कमी रे बा? काई कमी रे? मानसिक मजबूती। हा, जतलक वन विचारेर ताकद आपण दानी की कुणसी परिस्थितीम जगणो लागच। महत्वेर छ। हा। कुणसी परिस्थिती रे दो तम, हा, जिवंत रेणो अतिशय गरजेर छ। गरजेर छ। मनक्याती छुटेनी असो प्रश्न जगेम तयार होच होच कोनी। हा। तो मनक्या प्रयत्न करिये तो। करिये तो। हा, रेतीर तेल मळच नाही। हा। पण प्रयत्न किदे तो रेतीर सुद्धा तेल पाडू शकच ई मनक्या, अतरा ताकदवानी छ। खूप, खूप। अतरा ताकदवानी ई मनक्या। मनक्या छ, येर खूप ताकद छ, पण मनक्या काई काई हा, हा। हरदाव करता जीवन बार बार मळे करता नाही। हा, बनाये वाळो बना दिनो, जीवन मनक्यारो करणी आची करो, जीवन मळेनी बार बार। जीवन मळेनी बार बार। बनाये वाळो बना दिनो। वा, वा। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। अरे वा। हा। एक वणा बणा नाको। बणा नाको। कर्मभूमी छ। हा। बणाल तोन काई बणेर छ जे। काई गणतो आवता। तोन काई बणेर छ जे। बण, बण। एक आसो बणो। हा। पुन्हा जन्मे न आजो जगे मा हिरा। ई दुनिया सुनी लाग तारे बिना। हाँ, हरद आवच तारो राज, तूज बचायो सेरी लाज। वाह। गवली सुनी तारे बिना, जीव लागे नी होटो आरे। जन्मे न आजो जगे मा हिरा। एक चलो गो, हा। ओन होटो बलारे छा। हा व। काई जीवते छ वनेर सारू नारेर कबूलत मनक्या सेवा भाया। ये जल्दी वटा रे, जल्दी वटा, येन सारी तांडे धिंगाणो लगारो। एक छ एक नारेर कबूलत। हा। मनक्या मनक्या फरक। वटा येन पूछा का रे? मनक्या मनक्यारो? मनक्या मनक्या फरक छ। फरक छ। एके मनक्या सारू दुनिया झुरच। झुरच बाबा। एके मनक्या सारू, हा, परिवार सुद्धा कच की ठीक मरगो छ। मनक्या मनक्यारो फरक छ। फरक छ। एके मनक्या सारू मुंबईती मनक्या आकी में आसू लेतानी आवच बाळा। आती शिका आवच रोज। हा। हा। अब जे भिया, विजय भिया बेच, वनेर सारू एक प्रकार कतरा तळतळ कररे छे लोक। एक भी असो छेनी की बा जेन दुःख छेनी। कोनी? एक भी व्यक्ती असो आचे मनक्यार आचो नाम ली। पण आतेर नियम छ भिया, जन्मेन आयो तो मरत मृत्यु अटळ छ। टाइम केनी मालूम छेनी। केनीच मालूम छे। हा, कोई कोई जन्मते साथ दी दने मर जाव। हा। केरी केरी जन्म वेर आंगच मृत्यु छ। हावनी। ई खेळ वेगळोच। मनक्या कच 4 सालेर हिशोब लगावच, आंगेर साल छोरार वाया करूचू, ओर आंगेर साल छोरीर वाया करूचू, ओर आंगेर साल खेतेम वावडी खोदूचू, 4 सालेर हिशोब। मनक्या घरेम बेटो बेटो लगा दच न, काळ वाटे प्रिया बाहेर दरवाजे पान उभो रच की तू फक्त घरेर बाहेर निकळ, मोटरसायकल किक मार अन रोडे प आजो। तू पण 4 सालेर हिशोब करो छी नी, 15 मिनिटेम तार प्रोग्राम करूचू। ई खेळ छ महाराज। मनक्या 4 सालेर हिशोब करच आणि जीवन कच आटपगो आप थांब। मन चितच, काळ हसच। काळ हसच। हा, वो भिया सारू, एकच भिया सारूच कोनी, जनरल प्रत्येक व्यक्ती सारू एक छोटोसो भजन बोलूचू म। हा, घरे दारे मा जीव गुतायो, घरे दारे मा जीव गुतायो, पण काई करू, पराणो या मेरो आयो, पण काई करू, पराणो या मेरो आयो। परिवार मा जीव गुतायो, घरे दारे मा जीव गुतायो, पण काई करू, इने समिती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, हमार पिंटू भाऊ नंगारकरी। हा, ये हमार भियारे समिती कासोलारो 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवने जरा ते करते हुए ये कमी बरकत दी। हा, घरे दारे मा जीव गुतायो, वा, वा। पण काई करू, हा, हा। बलाणू या मेरो आयो, अरे वा। पण काई करू, हा, हा। बलाणू या मेरो आयो। जीव जरी गुतावच, हा, पण काई करा। हा, जाणू तो सारी। बलाणू वरोच जाणू लागच। जाणू लाग। चलो गो सिकंदर, चलो गो रवाण, केरो काई चालो रे भिया ये जगेमा, ऊंचे वाळो अतने मचलायो। अरे वा। पण काई करू, बलाणो या मेरो आयो। पण काई करू, बलाणो या मेरो आयो। काई करा भिया, बलाणो यमेर आयच वर सर्व हर प्रत्येक दन शेवटेरो समजो। आणि जगो। प्रत्येक क्षण शेवटेरो समजो। आणि जगो। जीवन जगो। अन जे मनक्या मोतेन हरदर काढतोय, ऊ केनी मन दुखाय नी। अरे वा। जे मनक्यान वाटतोय, म मरेज वाळो छेनी, ऊ मनक्या आता हा, पाप करस। पाप करतो चालच। हा। करतानी मरेवाळ छा अतरा ध्यान रखाडा। जरूर समज। नक्की। करतानी एक काय केलं?